कलमा तय्यब, तय्यब मानी पाक, ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह। दूसरा कलमा शहादत, शहादत मानी गवाही देना, अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहू व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। तीसरा कलमा तमजीद, तमजीद मानी बुजुर्गी, सुब्हानल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि वला इलाहा इल्लल्लाहु वल्लाहु अकबर वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। हम कौन सा कलमा पढ़ेंगे? चौथा पांचवा? अबे चौथा पढ़ेंगे या पांचवा पढ़ेंगे? हमने चौथा पढ़ लिया, नहीं पढ़ा ना, दिमाग को हाजिर करो ना, किधर घूमो। चौथा कलमा तौहीद, तौहीद मानी अकेला, ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहू लहुल मुल्कु व लहुल हम्दु युह्यी व युमीतु व हुवा हय्युल ला यमूतु अबदन अबदा ज़ुल जलालि वल इकराम बियदिहिल खैर व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। पांचवा कलमा इस्तग़फ़ार, इस्तग़फ़ार मानी तौबा करना, अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन अज़नबतुहु वमदन औ ख़तअन सिर्रन औ अलानियतन व अतूबु इलैहि मिनज़्ज़ंबि अल्लज़ी अअलमु व मिनज़्ज़ंबि अल्लज़ी ला अअलमु इन्नका अंत अल्लामुल गुयूबि व सत्तारुल उयूबि व सत्तारुल उयूबि व गफ्फारुज़ ज़ुनूबि वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह
العلی العظیم. چھٹا کلمہ رد کفر. رد کفر مانی کفر کا انکار کرنا. اللہم انی اعوذ بک من ان اشرک بک شیئا وانا اعلم به واستغفرک لما لا اعلم به. تبت عنه وتبرأت من الكفر والشرك والكذب والغيبة والبدعة والنميمة والفواحش والبهتان والمعاصي كلها. وأسلمت وأقول لا إله إلا الله محمد رسول الله.